हेलो। ए टाबर थारा गांव रा ईज है? वाह रे, वाह रे, वाह रे। हाँ, चाढे, चाढे। मेरे टाबर मन देखे रोजीना स्टेज हेठ पड़ जावे, आज चौड़ा में आया है। जय हो, जय हो। ओ कलजुग है। तीन बायां ही कोई रेल में बैगी। एक बाई तो 80 वर्ष की, एक 70 की, एक 60 की। अबे जोधपुर निकली, अर पाली आईगो। तीनूं जणे नीचली सीट माथे बैठी बैठी बातां करे, दाकू बाई, फूली बाई ने फदकू बाई। दाकू बाई 80 री, फूली बाई 70 की, फदकू बाई 60 की। ऊपरे स्लीपर सीट माथे कोई 90 साल को डोकरो हूतो, गोकल काको। खूणी दियोड़ी माथा रे हेठे, साफो दाबियोड़ो, अर बाबो हूतो तो बे बायां री बातां। घाली पाली ऊं, क्रॉस कर लियो। हाँ, आवे साहब, मने ध्यान है। यूं बस मैं भजन गाणा थोड़ी छोड़ूं। हाँ, तो ठीक है, छोटी मोटी धमकी है, लेकिन गौ माता हेलो हुणे, आ धमकी नहीं है, वो मारो अरदास ही, अरदास। मने मारी भगवान गौ माता माथे भरोसो है। आज ताईं तो एड़ो दिन खाली कोनी गयो। अबे तीनूं बायां आपस में बैठी बैठी नीचे बातां करे कि रेल में बैठी ठाठां चढ़गी। ए रेल में टाइम पास कियां हुवे, कोई गप्पां देवो, कोई बातां करो, कोई छलोकड़ी करो, उठे कांई पछे कोई खींचा पापड़ बटना। भाई रेल में तो ई है कुरकुरा ने मूंगफलियां खाओ ने बैठा रहो। बे तीनूं जणी आपस में बातां करे, जण बा दाकू बाई जकी 80 वर्ष की बा बोली, हैं फूलकी, मैं किता बर की हूँ? कियो लगभग 80 री हो बा। 80 री हूँ? बोले, हाँ। थने ठा है, आज रो जमानो केड़ो है? मैं 80 री हूँ, पण एक पाउडर को डब्बो मुंडा रे चोपड़ लूं नी, जण मैं 35 की बण जाऊं। वो बाबो हूतो तो हुणे, देख रे कलजुग आयो है। 80 वर्ष की कोथली, मुंडो पड़ियो पीणा रो कट्टो वेजेड़ो। अर बैठी बैठी पाउडर चोपड़ परी उम्र कम करे, थारा हिया गांव गया थारा। जण बा 70 आली बोली दाकू, हैं? एक पाउडर डब्बो खराब करे, अठे तो एक आंगळी भर फेयर एंड लवली चोपड़ूं, 70 की हूँ जको 25 की बण जाऊं। बाबो करे, अबे कलजुग आयो भाई पाली में। जिते बा 60 आली बोले, हे! अठे तो एक खाली नख पालिश की टिक्की दूं, 60 की हूँ जको बण जाऊं 15 की। अबे साहब, पाउडर अन क्रीमां चोपड़ चोपड़ उम्र कम करे। बाबा वो कलजुग देखीजे कोनी रे भगवान, अबे कलजुग आयो, बाबो ऊपरूं गुड़गो। बाबो गुड़ियो जो डोकरी रे खोळा में पड़गो। अबे 90 साल को डोकरो डोकरी के खोळा में पड़ियो, डोकरी करे, बूढ़ा डेण, शर्म नहीं आवे टंटे? बिना शर्म का बूढ़ा डोकरा औरतों के खोळे में पड़ता। बाबा कहे, मैं कहाँ से बूढ़ा डोकरा, मैं तो आज ही जलम्या, हैप्पी बर्थडे टू you. थाने शर्म कोनी, बैठी बैठी पाउडर चोपड़ो थे। हैं, थारा हिया नवागांव गया थारा। हैं? थारो जापतो जापान मेलूं थारो। हैं? हैं? अच्छा? हाँ, ठीक। अब पहले कुतर मशीन बोल दूं क्या फटाको? चलो, हूतली बम। जकी चीज री जरूरत ही, बा चीज मैं अबारूं 6 मिनट 37 सेकंड पहली मांगी और 7 मिनट और 41 सेकंड में भगवान बा चीज लार दे दी। सिर्फ 7.75 मिनट में। वो अमरपुरो गांव है साहब, अमरपुरा है तो सब मुमकिन है। श्रीमान मोहन राम जी, गोवर्धन राम जी, शिवलाल जी, महेंद्र जी, सन ऑफ दयाल जी कुमार, आपकी ओर से श्री कृष्ण गौशाला में 2023 मॉडल कुतर मशीन। ये बीच बीच ताळी कोनी बजाओ, कांई तकलीफ कांई बताओ, मने बताओ, कांई बॉडी में कांई कोई अटेंशन? अरे बठे दवाइयां मिले, बे धेनु टीवी वाळा दवाइयां देवे, दो शीशी पावो ने अरक आळी, अरक आळी जो की महीने जापतो उगड़े तो। हैं? नींद आवे तो बाल्टी ले छिड़काव करो, नींद आवे। मने भजन गावण बुलायो, नींद उड़ने थोड़ी बुलायो। हाँ, नींद आवे। ओ, ओई ठेको मारे भेळो है। थोड़ी दूर कह दे, मारे मेन रोड माथे एक डिवाइडर बणाई दो। हाँ? रामू राम जी बाड़का 5100, ओम जी पूनाराम जी भाटी 11,000, सीता देवी सुगन जी पंचारिया 21,000, जो रामजीवन जी के माता जी है, जोरदार तालियां। वाह भाई माता जी, बहुत बहुत धन्यवाद। देखो, भागी पुत्र जलमिया और माताजी सतवंती 21,000 अलग दिया। वाह भाई माताजी, आपरे श्री चरणां में वंदन प्रणाम। म्हारी माँ को ही नाम सीता और आप भी पीछे बैठी हो सीता, बहुत बहुत धन्यवाद भाई। वाह, वाह रे, वाह रे सांवरिया। कुण केवे सा भगवान आवे कोनी, कोई बुलावणिया चाहिए ने। हाँ, देखो आज भगवान की कृपा। हाँ, मंच पर थोड़ी चाय की व्यवस्था करवा देना। पीछे लारे काउंटर माथे खड़ा हो जाओ। अरे उठे भीड़ घणो कांई, कोई भगोला में पड़गो कांई? बाहर काढो, हाइड्रो मंगाए। यूं कांई लटकिया हो, कोई भगोलो खावो हो, कोई जरियो खावो? एकला एकला पिए, मैं 3 घंटा वेगा उडीकां, कोप धके कांई, खाली कोप नी आंदी हाल। कोई हवा रे झरोखा में कोई उड़े ना आवे, लात नी ठोक पाछो फेंके। उणने घाले लांबिया दिखे। अणने कांई गौचर है कांई, अणने ऊंधो कोनी। देखो टेबल रे चिपिया जको। कांई तो कोई फेविकॉल रा कड़ा में ऊभा उठे। हैं? हाँ साहब? कांई लाया हो? कूतर मशीन? वो कांई है कांई? खाई देखो कि मीठो है कि नहीं? मैं तो पहली बार काम पड़ियो बापड़े, प्रणाम करो। क्या कॉलर में लगाओ? तो कोई कान कुचरण वालो थोड़ी है, कॉलर में जाए। ओए देखे कोई निंबा सबका ना होयो, ठेठी काढण वालो। हैं? रेडियो माइक है। दाखले कहीं और बताओ नहीं। कोई बुकिंग दी हुई है, मानो पड़ने बुलायो है? कोई बुकिंग में बुलाया माने, कोई पुड़िया बटाई माने कनो। नहीं क्यों भाई का? म्हारे बाजी री फैक्ट्री थोड़ी है। हाल तो लारे देखे, फालूदा आइसक्रीम वाला देखे जी, कितनी बिगी। हाँ, ही जाओ, ओ, हटाओ। कूतर मशीन है, हट। पाणी पड़ियो ने, ही जाओ। हाँ, पाणी तो नाडी में जाओ, हेलो। हाँ। कोई उठ नहीं जाओला, बारे हऊ, हऊ। हाँ, हऊ खाई जाला। बैठ जाओ। बोलो गौ माता की। हाँ, बोलो गौ माता की। आप सभी गुरुमुखी हो और बड़ो आनंद आ रियो साहब। और जिंदगी में आनंद बहुत कम समय मिल्या करे आदमी। दिन में तो टेंशन वे दुनिया में, लेकिन आज आनंद बहुत अति आनंद, आनंद ही परमानंद है। आज परमानंद अमरपुरा में परमानंद, इतो आनंद है। आप सब गुरुमुखी हो ना? गुरुमुखी सभी हाथ खड़ा करो एक बार। वाह, क्योंकि सब भागवत कथा सुणी हो, गुरुमुखी तो वेगा थे। हाँ, अब वे हाथ खड़ा करो जका सूरजमुखी है, भगवान सूरज रा जको दर्शन करे। हाँ, जका सूरजमुखी बीने केवे, जका सुबह 8 बजे पछे उठे। हाँ, अब वीने मजा वाली बात है भाई, ये चक्रो दे दियो तो। हाँ, मैं तो मारे 6 बजे ही उठ जाऊँ। मैं तो उठूं जिते मारे काकी हेंग पोटा ही चुग ले बाहर लागड़ा। हाँ? मारे तो छाणो ही नहीं राख्यो लारे। हाँ, चलो एक भगवान कृष्ण को भजन। हाँ भैया। हाँ, सीधी सीधी चाय को इधर से आने दो। इधर से आओगे नगर पालिका चौराहा आएगा, उधर से कालूराम सांखला की गौशाला आएगी, इधर से इधर लेफ्ट तालकिया पिपलिया होते हुए सीधा अमरपुरा लांबिया। हाँ, बीच में कोई कप नहीं उठाओगे, सीधे मंच पर लाओगे। वरना घालूंला कूतर मशीन में। आऊं तो, अरे भाई साहब, पीछे मत रोको। हाँ, हाँ। आशापुरा बस पीछे कोनी रुक्या करे। हाँ, आऊं तो। थाने ठा बे उडीके, पोलिंग पार्टी वाला उडीके जो। होले होले झटका मशीन है। ल्यो भाई, छह छह कप ल्यो एक जणो। यार भेळी पाई दो छह छह कप। 2-3 घंटा लीड काढ दे। आप आराम से आनंद से भजन सुनते रहें। केवलराम जी, भीखाराम जी गहलोत, 11,000 पहली, 10,000 और दिया, टोटल 21,000। ताली बजाते रहो। गौशाला में बीमार गौ माता की देखभाल व इलाज के लिए मिनी अस्पताल बनाणो है, एक छोटो सो वार्ड बनाणो है। बीमार गौ माता रो आपां अलग हूँ इलाज कर सकां, बीने दवाई पाणी दे सकां। वो एक छोटो सो वार्ड बणेलो, वो वार्ड बाकायदा जो बनाएंगे, शायद मेरा जहाँ तक सोच है, जो बोली लेंगे उनका नाम होगा, बाकायदा उन पर शिलालेख लगेगा कि ये वार्ड इन्होंने, इनकी स्मृति में या इन भाइयों ने मिलकर इनकी यादगार में, जो भी आपकी इच्छा वो नाम लिखवा सकते हैं। वार्ड बणेगो, बीमार गौ माता कठूं आवे तो बीरो आप अलग हूँ इलाज कर सकां, क्योंकि भेळी तो पछे बीने बीमार ने स्वस्थ भेळी राखां तो बा अणु चिंता चिंती हो जाए, लेकिन बीरो वार्ड भी अलग बणा दियां आपां, ताकि बीमें इलाज बीरो दवाई पाणी आपां कर सकां। तो बीकी बोली को कार्यक्रम है थोड़ो 5 मिनट को। 31,000 सूं बोली शुरू हो रही है। पूरण सिंह जी जोधा साहब 31,000 बोली रा लगाया कि वो वार्ड मैं बणाऊं। बीरे आगे कोई यदि बोली लेणी चाहे, 31,000 बोली चालू है। 31,000 मानी छोटो हॉस्पिटल, छोटो मिनी, छोटो हॉस्पिटल, जिमें बीमार गौ माता, तड़पती बिलखती गौ माता आशीर्वाद देगी पूरा परिवार ने कि धन्य है वो परिवार, म्हारे वास्ते वार्ड बणायो। संजयनाथ जी उप सरपंच साहब, 41,000 बोली चाल रही है, 41,000। पूरण सिंह जी 51,000, ताली बजाओ, वाह। ओ वार्ड बणे साहब, एक हॉस्पिटल बनेगा, 51,000। ये शायद जैतारण के बाद इधर मेड़ता के बीच में शायद मेरे हिसाब से पहला गौशाला श्री कृष्ण जहां ये वार्ड बनेगा। जैतारण और मेड़ता के बीच में पहला वेंटिलेटर हॉस्पिटल, ये अमरपुरा गांव के लिए बहुत बड़ी करमां री बात है, ताली बजाओ। अरे भाई जी, घर वठे ही ला दी, घर वठे ही जठे बणायोड़ो, कोई चीपां ही आगे पाछी कोनी करे थारी। ओहो, भगवान रा भजन छोड़। हाँ? किने सुणावां गुरु ज्ञान, उठ उठ भागे, हिरदा बड़ा कठोर बांके रंग नहीं लागे। अबार थोड़ी देर पहली बोलता, गऊ हमारी माता है। यार माता तो खुद ही घर जाता है। हाँ? पर अब हम क्या करता है? मैं डिगणा हूँ आटूं, डिगणा हूँ रात रो ओजगो जेठ चूरू आ राते रतनगढ़ में, बठूं गाँव, गाँव आटे आया, काले हैदराबाद। मैं क्यों खड़ो खड़ो, मैं ही बैठो बैठो आराम हूँ, दो चार भजन आवे जेड़ा तांदरिया मांगरिया गार, थाने नचार निकल जातो बस। 61,000 रुपया रूपाराम son of Hapuram जी ढाणी। रूपाराम जी, हापूराम जी ढाणी, 61,000 वार्ड के लिए बोली, 61,000। आप बैठो, पैसा मत दो, पैसा देवण आळा देवे, थाने तो खाली बेवणो। पूर्ण सिंह 1 लाख। 71। 71 पूर्ण सिंह जी, 75,000 पूर्ण सिंह जी। 75 है ना सर? 75 होगा सर, पूर्ण सिंह जी रा कर दिया मैं, 4,000 म्हारे मनूं बढ़ाई दिया। पूर्ण सिंह जी रा 81,000 पूर्ण सिंह जी, कोनी छोड़ेला, बोली कोनी छोड़ेला। 1,01,000 सरपंच साहब तारू जी, 1,01,000 वार्ड बणेगो, ताली बजाओ। 1,11,000 पूर्ण सिंह जी, ठोकेला बेटी। हाँ, हम, हट। 1,21 रूपाराम जी ढाणी। हाँ, रूपाराम जी ढाणी। नाम पछे बोली छूटी मिनटे बोल दे। रूपाराम जी ढाणी, 1,21। भाटी परिवार, 1,21। माता बहनों, बोली लगाओ तो परी, बोली थारे आवे कोनी, पण लगाई दो, पीछे हिलोळो ठोक दो। आपण काई रोटी बेळो पलोतण हाले। एक आधो, हाँ, लोयो फेंक दो। 1,21 है, कर दो 31। बोली थारे कोनी छूटण दो, पक्की बात, गारंटी, जबान दो, कान रो पकड़ियो। काई ठा भाई, बोली छूट गई, वे तो सुबह नरेगा में जावणो दोरो हो जाए। ए हफ्ता तो बोलियां आवती दिखे कोनी। देवणा कटोरिया। एक बार लेओ आप बोली। हिंदुस्तान में नाम हो जाओ ना थारो कि माता बहना बोली लगाई राते, माता लगाओ, खाली लेणी कोनी, लगाओ। कर दो 1,41। कर लो हिम्मत, देराणे जेठाणे भेळी भाई नणद भोजाई आवड़ी अगली आज। ठोकी लापी अगला ही आपां। हाँ, करो कोई हिम्मत। म्हारी सीताबाई कर सके हिम्मत, सीताबाई पंचारिया। हाँ, हिम्मत कर सके, म्हारी बाई हिम्मत कर सके। मने भरोसो है म्हारी सीताबाई रो, कर सके 1,41। हाँ, करो 1,41, 31 है साहब, 31 चाले ना, 31 चल रही है ढाणी, रूपाराम जी ढाणी। करो हिम्मत गौ माता रे वास्ते। और साहब अमरपुरा में बहुत बढ़िया साहब, 12:15 बजे किने उपजी साहब, कितनी भली बात उपजी है। याद तो मने ही, पण मैं कियो अबे छोटो गांव है, भाई मोटो कस्बो वेतो तो मैं बोलतो आ चीज, लेकिन गांव में भी आपने उपजी बात, बात है ना, जिने भी सोच में आयो, बाने भगवान बहुत सद्बुद्धि दे। तेजाराम जी, भिकाराम जी, 1,51, गहलोत। हाँ। 1,51, पहली बोल गया सर। 1 सेकंड रो फर्क रहेगो। बे आया जी तो पीछे कहीं टोल टैक्स लागोड़ो। डगलूराम जी गहलोत, 1,61,000, ताली बजाओ।